नाज़िम मलिह भरिसां टिन ख्वाजा सरहा जे क़त्ल जो केस नामालूम माण्हुनि मथां दाख़िल कयो वियो आहे। तफ़सील रहियो आहे रबनवाज़ मस्तोई। जी रबनवाज़। जी बिल्कुल, गुज़िरियल ॾींहुं मेमणगोट थाणे जे सुपर हाईवे नागोरी वेझो सोसाइटी मां टे खड़ण फ़क़ीरनि जो लाश मिलण वारो वाक़ियो जंहिं त मेमणगोट थाणे ते क़त्ल जे कलमनि तहत एफआईआर दाख़िल कई वई आहे, जंहिं ते खदड़ा फ़क़ीरनि जे गुरु खदड़े फ़क़ीर ज़फ़र जी फरियाद ते अणॼातल जवाबदारनि मथां जेको आहे दाख़िल कयो आहे, जंहिं त जेको आहे साॻिए इलाइक़े में जेको आहे अलॻि अलॻि तरह जेके कैमरा लॻियल ते पिणु जेको आहे जांच कई वई आहे, जंहिं ते हिन जो वधीक इहो चवणो हो जेके गुरु जो इहो चवणो हो खदड़ा फ़क़ीर जॾहिं सुबुह खां निकितल आहे त हुननि जो जेको मुसलसल नंबर बंदि अचण सबबु जेको आहे परेशान जे वियासीं त टिनिनि ॼणनि जा जेको आहे ख़बर पई असांखे जेको मीडिया ज़रिए ख़बर पई त टिनि ॼणनि जा लाश जेको आहे सुपर हाईवे वेझो मिलिया आहिनि, जंहिं हुन खां पोइ वधीक जेके पुलिस जो इहो चवणु आहे त शायदि गॾु करे विया आहियूं कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मुसलसल कोशिशूं जारी आहिनि छापा हणंदा, जंहिं त खड़ण फ़क़ीरनि जे क़त्ल खे हाई प्रोफाइल केस तौर ते ॾिसी आहियूं ऐं जंहिं त ॿिए तरफ़ तव्हांखे ॿुधाईंदो हलूं त खड़ण फ़क़ीरनि जे जेको आहे पोस्टमार्टम जेकी रिपोर्ट आहे उहा बि जारी कई वई आहे, सर्जन डॉक्टर सुमैया तारिक तरफ़ां जारी कई वई आहे त खदड़ा फ़क़ीर टई जेके ख्वाजा सरहा हयातियात ते बेलाजिकल तौर ते इहे मर्द निकिता आहिनि, जॾहिं त जना अस्पताल अहिड़ी पोस्टमार्टम रिपोर्ट पिणु जेको आहे जारी करे छॾी आहे। होॾां जेको आहे पुलिस जो चवणु आहे त असां जेको जेके कातिल आहिनि असल जेके खदड़नि जा फ़क़ीरनि जा कातिल हुननि जी जेको आहे ॻोल्हा जारी आहे ऐं जेको आहे जल्द ई जल्द हुननि खे गिरफ़्तार कयो वेंदो, जॾहिं त पोस्टमार्टम रिपोर्ट में टिनी खे गोलियूं लॻल क़त्ल हिक खां वधीक जेको आहे गोलियूं लॻल आहिनि, जिन टिनि जो मौत रत वहण सबबु थियो आहे। लाश जा सैंपल वरिता विया आहिनि ऐं हुननि जो चवणु आहे त एफआईआर दाख़िल थी आहे, वधीक जेको आहे पुलिस जेको आहे जांच करे रही आहे। जी रबनवाज़, तव्हांजी महिरबानी।